संदेह के बारे में बात करबन और एखर कि शैतान कैसे संदेह के इस्तेमाल करथे हमर विश्वास चोराए बर। पिता, हमन आज के वचन बर धन्यवादी हन। वो एक शानदार लोगन के बर आपके धन्यवाद, जौन यहाँ आए हैं। मोर प्रार्थना है, वचन उनकर जीवन ला प्रभावित करे यीशु के नाम पे। परमेश्वर हमला एक कवच दे हे और हमला वो पहिने ला कहे हे। कवच ले हमार रक्षा करे के अपेक्षा है एक शत्रु ले, वो ये सेती है, पर आपके कोनो लाभ नहीं होही यदि आप वोला नहीं पहनो। ये कवच के कई भिन्न हिस्सा होथे, पर मैं एक के बारे में बात करूं, वो है विश्वास के ढाल। और इफिसिया 6:16 में लिखाय है कि वो सब के साथ विश्वास के ढाल लेकर स्थिर रहाव, जेखर ले तुमन वो दुष्ट के सब जलत होए तीर मन ला बुता सको। अउ मान लेव कि हमार विश्वास के ढाल कुछ ये तरह ले दिखत होही, अउ शत्रु हमर ऊपर तीर फेंकत हे, हमार भला नहीं होही यदि वो इहाँ पड़े रही। अउ मोर करा विश्वास के किताब हवय, सीडी हवय, विश्वास के गीत है। नहीं, जब शत्रु आप ऊपर हमला करत है, वो समय आप ला उठाना है विश्वास के ढाल। एकर अक्षरशः काय अर्थ होथे? मतलब कि तब आप ला अपन विश्वास के जरूरत होथे। हमला इही सेती विश्वास मिलथे, शत्रु ले बचे बर। फिर संदेह के, जेकर डर ले गहिरा संबंध है, इस्तेमाल करे जाथे हमार विश्वास और हमर ले निर्भीकता चोराए बर। शत्रु नहीं चाहे कि हमन निर्भीक बनन, वो हमला कायर देखना चाहत। ये सेती डर के बगैर जिए बर हमला संदेह के बिना जीना सीखना होही। आप संदेह के बारे में जानथो, लगातार होने वाला संदेह ला। आप ह एक फैसला करे हो, फिर लगातार आपके मन में संदेह उठथे, वो ह उखड़े बर तैयार नाखून के जैसे होथे। आप कभू जानत नहीं हो कब उखड़ जाही। ओ एक छोटे से चीज, पर बहुत बड़े समस्या होथे। काय आप में से कोनो ये तरह के संदेह ले निपटत हे? संदेह हम सबो ऊपर आथे भाई। ओहा अब्राहम ऊपर आइस। मोला यकीन है, संदेह ह हमला करे के कोशिश करे होही हमार मुक्तिदाता यीशु मसीह के मन ऊपर भी। मोर विचार ले वो मन ला विश्वास के ढाल उठाए पड़े होही। अब्राहम ला उठाना पड़े रिहिस विश्वास के ढाल। जब हमला संदेह होवन लागे, हमला ये नहीं कहना कतका अच्छा होथे संदेह के समस्या ना हो। आप ला विश्वास के ढाल उठा के कहना है, मोला विश्वास है, मोला विश्वास है कि परमेश्वर ह मोला जौन भी कहे है, वो पूरा होही। आओ, प्रेरित 27 देखथन, वचन 14 ले आरंभ करते हुए। पौलुस एक जहाज में अउ बहुत अकन लोगन के साथ, त फेर काय होइस, उहाँ एक बड़े आंधी उठिस अउ ठीक वैसे जैसे वो समय रिहिस, जब यीशु अपन चेला के साथ नाव में रिहिस अउ ओमन कहे रिहिस, "चलो पार करके दूसरा डहार चलो।" ओकर तुरंत बाद ऐसे होइस कि उनकर सामना भयानक आंधी के साथ होइस। जब भी आप अपन मन ला तैयार करथो, कोनो फैसला करथो, कोनो सुधार लाए के फैसला करथो, फैसला करथो कोनो ऐसे चीज बर समर्पण करे के, जेखर बर आप ला विश्वास है परमेश्वर समर्पण करे बर कहा, त अगला चीज जेखर आप ला अपेक्षा है, वो है तूफान। मोला ये कहना अच्छा नहीं लागत है, मैं कहना चाहत हूँ ऐसे नहीं होही, पर जब मैं आपसे सच के बजाय झूठ कहूँ, तभी ऐसे आप ला कहूँ, क्योंकि आपके सामने तूफान आही। परंतु थोड़ी देर में उहाँ एक बड़े आंधी उठिस, एक बड़े तूफान आइस, जौन यूरकुलिन कहलाथे। जब वो हा जहाज ऊपर लगिस, तब वो हा हवा के सामने ठहिर नहीं सकिस, सो हमन वोला बोहान देन, अउ इही तरह बोहात हुए चलिस। तब कौदा नामक छोटे से टापू के आड़ में बोहात बोहात हमन बहुत कठिनता ले जहाज भी छोटे डोंगी ला वश में कर सकय। मल्लाह मन हा वोहा उठाकर इही तरह वोमन उन सबो कामों के बारे में बतात जो वोमन करे रिहिन। अउ फिर पौलुस हा कहिस, वचन 22 की तरफ जाथे, परंतु अब मैं तुमन ला समझावत हूँ कि ढाढ़स बांधो। वो भयानक आंधी के बीचों बीच घलो पौलुस कहत रिहिस, मोर निवेदन है कि अच्छा दिशा बनाए रखो। ये कुछ कठिन होबे ना, जब आपके भीतर तूफान होए, तब प्रसन्न रहूं अउ अच्छा दिशा रखूं। फिर भी बाइबल सिखाथे कि हमला अपन आनंद बनाए रखना है। यीशु हा कहिस, संसार में तुमला कष्ट होही, प्रसन्न रहो, प्रसन्न रहो। चलो, मैं आपके चेहरा पर मुस्कान नहीं पा सकत, हंसना तो दूर के बात है। प्रसन्न रहो, मैं ह संसार ला जीत ले हव। तो पौलुस ह कहिस कि मोर निवेदन है कि अच्छा दिशा बनाए रखव। शक्तिशाली होथे यदि आप अपन आनंद नहीं गवाहू। काबर कि तुम्हर में ले कोनो ला प्राण के हानि नहीं होय, केवल जहाज के, काबर कि परमेश्वर जेखर मैं हूँ और जेखर आप हव, ओखर स्वर्गदूत ह आज रात मोर करा आके कहिस, "हे पौलुस, झन डर, तोला कैसर के सामने खड़ा होना अवश्य है, और देखो, परमेश्वर ह सब ला जो तोर साथ यात्रा करथे, तोला दे है।" ये सेती हे सज्जन हो, ढाढ़स बांधो, काबर कि मैं परमेश्वर के प्रतीति करथौं कि जैसे मोर से कहे गे हे, वैसने ही होही। ऐसे समय में आप ला कहना चाही, जब आप तूफान के बीच होत हव, वो समय आप ला कहना चाही, "मोला विश्वास है, मोर जीवन में वैसे होही, जैसे परमेश्वर हा वादा करे है।" हमला केवल गिरजा में येला गाना नहीं है, बल्कि तूफान में घलो एला कहना है। मोला विश्वास है, बिल्कुल वैसे होही, जैसे परमेश्वर हा मोर ले कहे है। मैं नहीं जानव कब, मैं नहीं जानव कैसे। सच तो ये है कि मैं हा एखर चिंता नहीं करे के फैसला करे हूँ। मैं परमेश्वर के हवाले करने वाला हूँ और मैं आगे बढ़ के जीवन के हर दिन के आनंद लेने वाला हूँ, जौन मोला मिले है, काबर के परमेश्वर मोर परिस्थिति ऊपर काम करत है। मैं विश्वास करत हूँ, पूरा विश्वास। मोर विचार ले हमन अपन विश्वास के ढाल उठाथों, अपन मुंह ले विश्वास के इकरार करके। विश्वास एक शक्ति हवय, जौन ह परमेश्वर ह आप ला दे हे अउ आपके भीतर रहिथे। फिर वो विश्वास ले कुछ भला होए बर ओखर मुक्त होना जरूरी है। मोर विचार ले हमन ऐसे करथन बोले बर प्रार्थना के द्वारा अउ करे के द्वारा। मोर विचार ले मोला विश्वास है, मैं अपन विश्वास प्रकट करथौं। हर घाव जब उहाँ वो नानकुन कोंटा में आके आप मन के सामने खड़े होके अपन मुंह खोलथौं, वो मोर विश्वास के काम होथे। दरअसल आप नहीं जानो, मोर मतलब आप जानथो, मोला ये करे के भय नहीं लागे। मैं हा अतका घाव ये, फिर मैं उहाँ ले चल के आए हूँ इहाँ आज बिहनिया, तब मैं सोचों, चलो प्रभु, हमला एक घाव फेर करना है। आप सोचत हो, मैं हमेशा ये करके अभिषेकित महसूस करथों, अउ मोर पास कहे बर हमेशा सही बात होथे। कई घाव ऐसे नहीं होवे भाई, महू ला घलो डर लगथे कभू कभार। फिर मैं हा देखों कि यदि मैं इहाँ चल के आहूँ, वो मोर विश्वास के कदम होथे कि परमेश्वर मोर संग होही। बहुत घाव मोला महसूस नहीं होवे, वो मन मोर साथ है। देखो, बहुत बार हम तभेच कुछ करथन, जब हमला एकर सबूत मिलथे कि परमेश्वर जीवन में काम करत हवे। हमला परमेश्वर उपहार के रूप में विश्वास देवत हे, हमला वोला मुक्त करना है, वोला परमेश्वर द्वारा प्रेरित काम करके, परमेश्वर द्वारा प्रेरित प्रार्थना करके, और ऐसे बात बोल के जौन परमेश्वर के वचन ले सहमत हो। ये सेती जब हमला संदेह हो, हम संदेह ले लड़थन, अपन संदेह ऊपर संदेह करके, और जब शैतान संदेह के विचार डारे, आप कहाव, "मोला ये संदेह ऊपर संदेह हावे, अउ मोला विश्वास है, बिल्कुल वैसे होई जैसे परमेश्वर हा मोला बताए रहिस।" मैं नहीं समझथौं कि हमन असल में अभी भी समझथे। मोर मतलब, मैं मुंह ऊपर एक नई किताब लिखे के तैयारी करत हौं, एखर ऊपर अध्ययन करत हौं। 1 साल से अधिक समय ले मैं अध्ययन करत आए हौं वचन के शक्ति के बारे में, अउ मोर हैरत के अंत नहीं होवय वो मूर्खता के बात जो हमन बोलथन, और वो भले बात, और वो भले बात ऊपर जौन हम कही सकथन, फिर कहन नहीं, जौन हमार जीवन में अविश्वसनीय आशीष मुक्त करही। सच्ची, मैं असल में मानथौं कि आप संदेह ला भगा सकथो, सिर्फ अतका कहिके कि मोला विश्वास है, बिल्कुल वैसे होही जैसे परमेश्वर हा मोर ले वादा करे रिहिस। यदि जरूरत पड़े तो आप एला 25 घाव जोर जोर ले अपन घर में घूमत घूमत बोलो, मोला विश्वास है ये बिल्कुल वैसे होही जैसे परमेश्वर हा मोर ले एखर बारे में वादा करे है। शैतान ते चुप कर जा। चलो आप परमेश्वर के थोड़ी महिमा करो। रोमी 4:18। वो ह इब्राहिम ह निराशा में भी आशा रख के कोई इंसानी कारण ना होए ऊपर भी विश्वास करिस। वो ह सचमुच कुछ बहुत बुरा परिस्थिति मन के अनुभव करे होही। परमेश्वर ह वादा करे रिहिस, कुछ होए नहीं है। वो समय में ओखर वो ह चुनाव करे रिहिस, ओखर बर कुछ वो स्वयं दोषी रिहिस, काबर कि वो शरीर के काम चुने रिहिस, काबर कि परमेश्वर जल्दी नहीं करत रिहिस। उही वो ह अउ सारा ह अपन एक योजना बनाइस और मोर विचार ले ये ह परमेश्वर के जवाब ले स्थगित कर दिस। कोनो इंसानी कारण ना होए में भी वो ह निराशा में घलो आशा रख के विश्वास करिस कि वो ह बहुत अकन जाति के पिता होही, ऐसे कि वोखर से वादा करे गिस। वो में बहुत समय लग गे, कुछ होवत नहीं रिहिस। वो शरीर ला देखत रिहिस, जौन मृत के समान रिहिस। सारा ला देखत रिहिस, जौन बांझ रिहिस अउ ओखर लइका पैदा करे के उम्र नहीं रिहिस। यदि हमन वोखर बाहरी रूप ला देखतेन, तो दूनों के बुरा हाल रिहिस। फेर भी परमेश्वर ह वोखर ले वादा करिस कि उनकर एक बच्चा होही, अउ ये कि वो बहुत अकन जाति के ददा होही। अउ वो जौन 100 बरिस के रिहिस, अपन मरे मन ले शरीर अउ सारा के गर्भ के मरे होए से के भी दशा जान के घलो विश्वास में निर्बल नहीं होइस। इहाँ सब कुछ बेजान रहिस। अब ध्यान देवव, अउ ना अविश्वासी होके परमेश्वर के प्रतिज्ञा ऊपर संदेह करिस, न सवाल करिस। विश्वास में दृढ़ होके परमेश्वर के महिमा के वो ह अपन मुंह खोल के ऐसे कुछ किहिस, जेखर ले वोखर विश्वास मुक्त होना रिहिस। वो ह प्रतीक्षा में रिहिस। ओला संदेह होवन लगिस, सवाल उठन लगिस, हिचकिचाहट होवन लगिस, वो ह ओखर ऊपर वार करन लगिस, अउ वो ह अपन मुंह ला खोल के परमेश्वर के महिमा अउ स्तुति करिस कि परमेश्वर, मैं तोर महिमा करथंव अउ तोर वादा बर आभारी हावंव अउ तोर धन्यवाद कि तैं मनुष्य नहीं जौन झूठ बोले। मैं जानथंव परमेश्वर कि तैं काम करत हवस अउ मोला विश्वास हे कि मोला अपन विश्वास के प्रतिफल मिलही। याद रखव, हमन बहुत बोलथन, फेर मैं सोचथंव, इहाँ अतका ऐसे लोग हावय, जौन सही समय में सही बात बोलथे। हमला जब कोई समस्या होथे, हमन अपन कोनो मित्र ला फोन करके शिकायत करथन, पहिचान के कोनो ला फोन करथन, चाहथन सब हमार बर दुखी होवे। शरीर ला एखर से आराम मिलथे, पर एखर से कोनो आत्मिक लाभ नहीं मिले। आमीन। मैं बढ़िया प्रचार करत हौं, जैसे आप दिखावत हव, वैसे मत दिखाव। ये साच है ना? हमन यहाँ बिल्कुल सच्ची बात करत हवन, हमन सबो ला उही प्रलोभन होथे। फिर एक न एक दिन हमला बंद करना होही, हर बेर समस्या होए ऊपर शरीर के सामने झुकना, अउ अपन विश्वास ला त्याग देना। ऐसे समय में हमला अपन विश्वास के ढाल उठाना चाही, ऐसे जाके उठाओ। जानथो, मैं भूल गे रहेंव चीज कतका भारी। अंतिम बार एला उठाए तो एक आदमी रहिस मोर करा, अउ हमन ओला सामान के बक्सा में ले खींचे ला कहे रहेन, काबर एकर इस्तेमाल करना चाहत। अब मैं पाछू एला देखों, हे प्रभु, मैं कैसे उठाऊं एला? मैं सोचे मैं एला इस्तेमाल नहीं करूं, बहुत भारी है, मोला पता नहीं मैं एला उठा के कैसे इस्तेमाल करूं। मोर विचार ले बस ये समझाना चाहत हूं, कई घाव विश्वास के ढाल उठाए बर हमला ओखर ले कहीं अधिक कोशिश करना पड़थे, जतका हम चाहत हूं, काबर कि हमला कभू पता नहीं होथे, हमला दिन में कतका घाव ओला उठाना होई। शैतान के तीर मन ला अपन से दूर रखे बर परमेश्वर आप ले जौन भी करे बर किही, वो आसान नहीं होवे। वो मन हमला ढाल दे हे। फिर जानथो, मोला काय मिलही? यदि मैं बहुत समय तक ऐसे करहूं, मोर दाहिनी भुजा में मांसपेशी विकसित होही। अउ हमर में ले कतको ला ओखर जरूरत है, हमला अधिक मांसपेशी की जरूरत है, जौन विश्वास के इस्तेमाल ले मिलथे। हालेलुया। ओखर विश्वास प्रबल होत गिस, काबर कि वो ह महिमा करिस, स्तुति करिस परमेश्वर के, तब नहीं जब बुदबुदाइस अउ शिकायत करिस। मरकुस 5:22, अध्याय 22। अउ याईर नाम के आराधालय के सरदार मन में ले एक आइस, अउ वोला देख के वोखर पांव ऊपर गिरिस। मैं चाहथों कि आप कल्पना करे के कोशिश करो ये कहानी के, और मैं आप ला बताने वाली हूँ क्यों हमन आज एला पढ़बोन। अउ वो ह ये कहि के बहुत बिनती करिस कि मोर छोटे बेटी मरने वाला है, ते आके ओखर ऊपर हाथ रख कि वो ह चंगा होके जीवित रहाय। अब सरतिया वो ह बहुत उत्साहित होही कि वो ह यीशु तक पहुँचे रिहिस। वो ह चमत्कार के बारे में सुने रिहिस, ओखर बेटी बर कोनो आशा नहीं रिहिस। वाह, काय उपलब्धि है मोला यीशु मिले। मोला उनखर ले 1 मिनट बात करे के मौका मिलिस, शायद वो मन आही। तब वो ह ओखर साथ चलिस अउ बड़े भीड़ ओकर पाछू पाछू चलिस अउ इहाँ तक कि लोगन मन ओकर ऊपर गिर पड़त रहय कि ओमन ला घुटन होवन लगिस। अउ एक स्त्री जेला 12 बरस ले लहू बहे के रोग रिहिस अउ जेन ह बहुत अकन बैद करा जाके बहुत दुख उठाइस अउ ओला कोई फायदा घलो नहीं होही, कोई लाभ नहीं होए रिहिस, पर अउ भी रोगी रहे रिहिस। यीशु के चर्चा सुन के भीड़ में ले उनखर पाछू ले आइस अउ उनखर कपड़ा ला छू लिस, काबर कि वो ह कहत रिहिस, बहुत मयारू बात है, काबर कि वो ह कहत रिहिस, यदि मैं उनखर कपड़ा यदि मैं उनकर कपड़ा ला छू लेहूं, त चंगी हो जाहूं। जरा सोचो, वो ऐसे काबर कहत रहिस? काबर कि मोला विश्वास है, कोनो दुष्ट आत्मा भेजे रहिस ओखर दिमाग में झूठ भरे बर कि तू उनकर तक पहुंच नहीं पाहू, यदि पहुंच घलो गयो, तो ओमन तोर बर कुछ नहीं करही। तैं लाख कोशिश कर ले, 12 बरिस ले तुम्हर लहू बहात हवे, तेहा हर संभव इलाज करवाएस, तोर रोग पूरा लाइलाज है। फिर वो ह ये संदेश ले ये कहे बर लड़त रिहिस, मोला विश्वास है, यदि मैं वोखर वस्त्र ला भी स्पर्श कर लेहूं, त मैं चंगी हो जाहूं। कतका ला समझ आवत है, का कहत हूं मैं? हमला अपन समस्या मन में ऐसे कुछ कहना आरंभ करना है, जेखर ले हमार लाभ हो। हमला समस्या के बारे में नहीं बोलना है भाई। बाइबल में कहे, हम पहाड़ मन संग बात करथन, ये नहीं कि पहाड़ मन के बारे में बात कर सकथन, बल्कि ओखर बात करो। हालेलुया। आपके मुंह में शक्ति हवे भाई, आपके जीभ में जीवन अउ मृत्यु के शक्ति हवे। वो एक अलग बात है, गिरजा जाके वचन बोलना। दूसर बात है, जब आप बिल्कुल अकेला होथे हो, समस्या ले घेराए रहथे, ऐसे समय आप वचन बोलना चाहिए आप ला, अउ जोर जोर से बोलना चाहिए ओला। अब कल्पना करो कि तेकर सेती जब वो स्त्री आगे आइस, तुरंत वोखर लहू बहना बंद हो गे अउ अचानक वोखर अपन देह में जान लीस कि मैं वो पीड़ा दे बीमारी ले अच्छा हो गया। मोला ये अचानक शब्द बहुत प्यारा है। 12 बरिस ले वो स्त्री के लहू बहत रहिस, वो ना जाने कतका डॉक्टर मन के पास गइस, वो अपन सब कुछ खर्चा कर दिस, अउ अब अचानक आप में ले कुछ के जीवन में अचानक कुछ होने वाले है। 12, 15, 20 बरस गुजर चुके हैं, फिर यदि आप ये कहना जारी रखहू, यदि आप ये कहात रहू, मोला परमेश्वर पे विश्वास है, मोला विश्वास है, बिल्कुल वैसे होही जैसे परमेश्वर हा मोर ले वादा करे रहिस, मोला परमेश्वर ऊपर भरोसा है। आपके साथ अचानक कुछ होही अउ वो आज ही हो सकथे। बहुत से घर में ये बखत मोर प्रोग्राम देखत रहे होही, आप शायद टीवी द्वारा देख रहे होही या शायद कंप्यूटर द्वारा। मैं आप ला प्रोत्साहित करना चाहत हूँ कि परमेश्वर आपके जरूरत जानथे, वो मन आपके नाव जानथे, आपकी प्रार्थना सुने हव, अउ वो मन अचानक पूरा करही। फिर आप हिम्मत हार के त्याग नहीं करना है आप ला, काबर कि परमेश्वर वफादार है। परमेश्वर वफादार परमेश्वर है। आमीन। यीशु ह तुरंत अपन में जान लीस कि मोर में ले सामर्थ निकले है। वो मन अनुभव करिस कि ओखर विश्वास हा उनखर में सामर्थ खींचे है। भाई वाह, ये बढ़िया है ना? वो मन अभी वो स्त्री के वहाँ होए के बारे में नहीं जानत रहेन। यीशु ह अभी वो स्त्री ला, वो अभी उनखर ले कुछ मांगे घलो नहीं रहिस, फिर ओखर विश्वास उनखर ले सामर्थ खींच के वोला अच्छा कर दिस। अउ याईर अभी भी उहाँ रहिस, अउ वो ये सब देखत रहिस, अउ ये उही रहिस जेखर बेटी मौत के मुंह में पड़े रहिस। मोला आज बिहनिया सूझिस कि याईर बर ये कतका हताश, हिम्मत तोड़ने वाला अउ परेशान करने वाला बात होही। ओखर ऊपर ले यीशु, अब कुछ समय रुक के वो स्त्री से बात करबोन। यीशु के ये क्रोध दिवाने वाला आदत रहिस। वो लोगन बर रुकत रहिन, वो आश्चर्यजनक है ना? वो असल में दुखी लोगन बर रुकथे। हाँ, रुकथे दुखी लोग मन बर। यीशु तुरंत अपन में जान लिस कि मोर में ले सामर्थ निकले हे। अब वचन 31, ओखर चेला मन ह ओखर ले किहिन, "ते देखत हवस कि भीड़ तोर ऊपर गिरे पड़थे, अउ ते कहिथस कि कोन ह मोला छुइस?" देखो, बहुत से लोग मन वोला छुअत रिहिस, फेर केवल वो स्त्री ह वो मन ला अपन विश्वास ले छुए रिहिस। तब वो मन ये देखे बर, जेन ह ये काम करे रिहिस, चारों डहान दृष्टि में घुमाइस। अभी पता नहीं रिहिस कि वो औरत कौन रिहिस ओला। तब वो स्त्री ये जान के कि मोर कैसे भलाई होए, डर्रात अउ कांपत आइस और ओखर पाँव ऊपर गिर के ओखर लिए सब हाल चाल सच सच कह दिस। वो ह ओखर ले किहिस, "बेटी, तोर विश्वास अउ मोर ऊपर भरोसा अउ यकीन ह तोला चंगा करे हे। बने बने जा अउ अपन ये पीड़ादायी शारीरिक बीमारी ले बांचे रह।" अउ ये कहितेच रिहिस, आराधनालय के सरदार के घर ले लोगन ह आके याईर ले किहिस, "तोर बेटी मर गे।" सब लोग कहो, एक मिनट बर कल्पना करो, ओला कैसे अनुभव होए होही वो समय। यीशु, काश ते हा इहाँ समय बेकार ना करे होते। ये 12 बरस ले बीमार रहिस, तब तक रुक सकत रहिस, जब तक आप लौट के ना आ जाते। आप ला लागथे वो लोगन ये तरह नहीं सोचत रहिन? ओ, वहू मन हमर जैसे मनुष्य रहिन। बाइबल में हमन जेन लोगन के बारे में पढ़थन, वो मन कोनो अन्य श्रेणी के नहीं है, वो हमर जैसने है। उनकर भावना अउ विचार है। बाइबल में ये भी लिखा है कि एलिय्याह के हमार जैसे शारीरिक गठन रहिस। ये दृश्य के बारे में सोचो कि बहुत देर हो गए है, वो मर गए। अब गुरु ला काबर दुख देथस? वचन 36 मोला बहुत अच्छा महसूस करवाथे। जउन बात वो मन कहात रिहिन, वोला यीशु ह अनसुनी करके आराधनालय के सरदार ले कहिन कि झन डर, केवल विश्वास रख। हे प्रभु, कोनो ला इहाँ उत्साह ले भागना चाही भाई। जो बात वो मन कहात रिहिन, वोला यीशु ह अनसुनी करके। आप जानथो, हमला कई घांव केवल ये कहना चाही कि शैतान, मैं तोला सुनत हवं, फेर मैं तोला बिल्कुल ध्यान नहीं देहूं, काबर कि मोला विश्वास है कि बिल्कुल वैसे होही, जैसे परमेश्वर हा मोर से वादा करिसे। आप ला घर जाके थोड़ी बातचीत करना होही। कतका ये समझत हावे? सुन के फेर अनसुनी करके आप ला संदेह के साथ यही करना है। जब शैतान कहे, "तुमन ला ये नहीं मिलही," आप कहा, "हाँ, मजाक करत हो? माफ कर मोला, हमन परमेश्वर के वादा के बात करत हन, शैतान। कोनो ऐरा गैरा के बात नहीं करत हन, हमन परमेश्वर के वचन के बात करत हन भाई। हमन ये बारे में बोलत हवन, जो परमेश्वर हा कहे है, वो मन करही। और तुम्हार ये मजाल कि तुमन मोर से कहा कि मोला वो मिलने वाला नहीं है।" मैं 1 मिनट में ये मा तक लौटहूं। फेर सच तो यह है कि हमार समस्या के परमेश्वर से उतना संबंध नहीं होवय, जतका के हमर से। मोर विचार ले हमला संदेह होथे, काबर कि हम संदेह करथन परमेश्वर से कहूं अधिक अपन आप ऊपर। हमला विश्वास होथे परमेश्वर वो करही, फेर हमला विश्वास नहीं होवय कि हमर बर करही। ये सेती आज हमला एकर साथ निपटना होही। ये बारे में बात करना चाहिए कि परमेश्वर हमार बारे में कैसे महसूस करथे अउ हमला कैसे मानथे, तब भी जब हमर में बहुत सारा कमी होथे। काय आज वो थोड़ा बहुत करे बर तैयार हो? मोला विश्वास है कि परमेश्वर ले कुछ प्राप्त करे बर हमला निर्भयता ले सिंहासन के पास आना चाहिए। आप ला अब नहीं है डर, संदेह अउ अविश्वास के साथ। याकूब में साफ लिखाय है कि जब भी समस्या हो, हमन परमेश्वर करा जाके उनकर ले अपन जरूरत पूरा करे कही सकथन, अउ वो मन ऐसे करही, आलोचना करे या खिसियाए बिगैर। ये याकूब तबे बिना डांटे या आलोचना करे, एखर काय मतलब है? वो पुराना पाप याद नहीं दवाथे, वो मन सबो पुराना बात ला नहीं निकाले कि जौन हमन हा करे होथन, नहीं कहन कि हमन अपन दुर्व्यवहार के कारण मदद के आशा नहीं कर सकन। हम चाहे जौन भी करे हैं, हमन परमेश्वर के पास जाबोन, वो मन हमला ज्ञान देही, हमला बताही काय करना चाहिए हमार परिस्थिति में। फेर लिखाय है, हमला विश्वास से मांगना चाहिए, संदेह के बिना, पूर्ण विश्वास से। काबर कि जब हमन संदेह करथन, हमन हवा के तरह येती तेती उछाले जाथे, हमन दू विपरीत दिशा में झूलत रहिथन, अउ मोर बर चिंता होना अउ ये फैसला करे लायक नहीं होवे कि काखर ऊपर विश्वास करना है, बहुत ज्यादा दुखद होथे। हम या तो परमेश्वर पर विश्वास करबोन या फिर हम शत्रु पर विश्वास करबन। हम या तो परमेश्वर पर विश्वास करबन या अपन भावना ऊपर, या तो परमेश्वर ऊपर करबन या वोखर ऊपर जो लोगन हमसे कहिथे। हम या तो परमेश्वर ऊपर करबन या अपन मन ऊपर विश्वास करबन या अपन परिस्थिति ऊपर। मोर विचार ले आप सब समझ चुके हो कि ये सबो चीज मन मिल के अतका प्रतिष्ठा नहीं जतका परमेश्वर के हे। हमला अपन विश्वास ला मुक्त करना चाही परमेश्वर ले प्रेरित काम करके, परमेश्वर ले प्रेरित प्रार्थना करके, अउ ऐसे बात बोल के जौन परमेश्वर के वचन ले सहमत हो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।